हाँ जी, तो का हाल बा। खेसारी भैया के और नया गाना आ गई, जोने गाना के नाम बा रोमिंग में शरीर बटू। उ तो लोग गाना सुनले हो 8 साल पहले या 7 साल पहले आइल रहे, एकदम बिरहा टाइप में और बहुत ही खतरनाक गाना बाजल और ए बरा बजतो बा। तो ओके बाद छोड़ दो बोलो, अब जो नया गाना रीमेक 2 कइल गइल बा एकर आज बात करे कि आखिर एमे का क्वालिटी बा और का खासियत बा। हाँ तो भाई लोग तो लोग गाना सुन रही हो, लोग गाना में खासियत बा यार, बहुत ही खतरनाक गाना बा। लेकिन एक चीज हमरा बहुत ही बेस्ट लागल, जौन खेसारी भैया गाना गाओ तनन उ तो ठीक गाओ तनन, लेकिन यार एक चीज के उमे कमी हो गइल बा कि जौन उमे लड़की आवाज देले बड़ी करिश्मा, ओके आवाज के एकदम तनी स्लो में गावे के चाहिए, लेकिन वो बहुत ही तेजी में गइले बड़ी। तो लोग गाना सुनले बोलो तो लोग पता चलल यार, काहे कि एकदम तेजी में कुछ बुझाते नहीं कि का गावत रही है का नहीं के होत। लेकिन भाई लोग एगो चीज देख के तो लोग बहुत ही हंसी है, खेसारी भैया के कोनो ऐसा गाना नहीं है जेमे हई कुल कारनामा ना कर। और तो लोग बता दी कि सबसे बेस्ट वो गाना में तारा के एक एगो लाइन लगी जौन हई वाला तो लोग सुन सकेला लोग। कुछ कहो भाई, खेसारी लाल यादव ये गाना के बहुत ही खतरनाक तरीका से गईले बनन, काहे कि ये गाना 4 साल या 7 साल पहले आइले है। वो गाना के एकदम बिरहा टाइप में गईले रहन। वो गाना इंस्टाग्राम पे इतना तबाही मचैले कि एहू के रीमेक लेके आओ पड़ल, लेकिन हमरी ख्याल से ये गाना के रीमेक अभी ना लिया होके चाहत रहल, काहे कि इनकर गाना एगो रीमेक आइल बटे जौन बाल करे तोहार झप झप, उ जौनेगा स्पीड पकड़लस या ओंगा ये गाना की स्पीड नहीं के पकड़ले। तो लोग देख सकता लो एक दिन में 2 लाख 20 लाख पहुंचे वाला बा, यानी कि 2 मिलियन। हाँ तो अब बात करता नहीं कि एक वीडियो की क्वालिटी के बारे में, तो भाई लोग तो लोग बता दे कि वीडियो क्वालिटी यार एकदम एक बेकार बनावल बा। अब तो लोग पूछ बोलो यार बेकार काहे बनावल बा, कि तो लोग वीडियो जाकर देख बोलो हाई क्वालिटी में, तो तनको में मजा ना आई यार, काहे कि वीडियो केवल पार्क में जाके शूट कइल गइल बा। तो लोग देख सकता लोग खेसारी लाल यादव पार्क में बना और उतना इमें होली के मजा भी नहीं किया, जोनी पहले एकदम होली के मजा होत रहा और खेसारी लाल यादव के गाना शूट होत रहा, लेकिन वो गाना में यार इतना मजा नहीं खे। लेकिन हाँ गाना सुन बोलो तो मजा बाटे, लेकिन वीडियो जब देखो लो तो में इतना मजा नहीं खे, काहे कि ये गाना के फिलहाल में बहुत ही तेजी में जाके शूट कैले बा लोग, कि पीछे पार्क बाटे, आगे 2-4 गो डांसर पीछे रख के उनमें शूट कर दिले बा लोग तेजी में। लेकिन यार गाना मस्त बाटे। हाँ तो भाई लोग तो लोग बता दी कि ये गाना के गईले बना खेसारी लाल यादव अपना हिट मशीन, जो कि बहुत ही खतरनाक गाना गाते हैं, और एमे जो लेडीज सिंगर वाली वो आवाज देले बड़ी करिश्मा कंकर, वो बहुत ही हिट उनकर गाना जाला, लेकिन एमे तनी लो कर देले बड़ी अपन आवाज। और तो लोग बता दी कि ये गाना के लिखे वाला बाना कृष्णा बेदर्जी, जोन अपनी जीवन में बहुत ही हिट गाना देले बाना खेसारी लाल यादव के, जोन की एबारा नींबू खरबूजा भइल 2 जोन गाना आइल उन्हीं के लिखल हुए, और एमे म्यूजिक देले बाना आर्या शर्मा। तो भाई लोग तो लोग एक और हम न्यूज दे देगी, खेसारी लाल यादव के 12 मार्च की एक और तबाही आए वाला बाटे, जोने तबाही के नाम बाटे होली में हल्ला कदम। जोने गाना के राइटर मानन पवन पांडे, जोन की बहुत ही खतरनाक गाना लिखे दन, और इतना बैकग्राउंड में आवाज हो आवत हुई तो ओकर टेंशन मत लो यार। और चैनल पे नया बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब, अगर फेसबुक पेज पे देखा लो तो पेज के लाइक जरूर कर दिया लो। मिलता नहीं कि फिर नेक्स्ट वीडियो में, आज के लिए बस इतना ही।